पता हे संगवारी, मोला ना बचपन ले लिखे के अड़बड़ शौक रिहिस हवे। अपन जिनगी ले जुड़े खूबसूरत पल ला एक किताब म कैद करके रखूं, ये हमेशा कोशिश करेंव। बट मोला घर में वो माहौल ही नहीं मिल पाइस हवे, काबर कि ना मिडिल क्लास फैमिली में एक चीज कभू नहीं मिले, वो हरे प्राइवेसी। मोला कभी भी एकांत माहौल नहीं मिलिस। मोला हमेशा ये डर लागे कि मोर कापी हा, मोर निजी बात हा मम्मी पापा के हाथ मत लग जाए, ओमन ला मोर दिल के बात पता मत चल जाए। तेकर सेती कभू डर म ही नहीं लिख पाए हवों, मोबाइल म लिख के सीक्रेट मैसेज। लेकिन जब आज मैं अपन रूम के साफ सफाई करत रहेंव, तो मोला का मिलिस? अपन पुराना डायरी, जेमा मैं अपन दिल के हर बात लिखों। एमा शुरू से लेके आखिरी तक मोर यूट्यूब जर्नी के हर एक बात लिखे हे संगवारी। अउ अब तो मैं हों, मोर पास मोर कमरा हे अउ मैं अकेला घलो हों। तो चलो, आज अकेलेपन के ऊपर ही कुछ लिखथन संगवारी हो। आज रूम म अकेला रहे हों तो मोला बहुत कुछ चीज समझ आइसे संगवारी हो। त आज के कहानी ले ये शिक्षा मिलथे कि एक समय के बाद तो हर रिश्ता अपन रंग दिखाथे, एक समय के बाद तो हर रिश्ता अपन रंग दिखाथे। पर तुमन अकेलापन से कभू मत घबराहू संगवारी हो, काबर कि अकेलापन जिनगी में बहुत कुछ सिखाथे। मिलथन नवा वीडियो में। टाटा।